जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन ठीक हन संगवारी हो। अउ अभी थोड़ा से हिया के तबीयत खराब हो गे रहिस हे, बुखार आ गे रहिस हे, तो अभी वो ठीक हे। अउ बाकी संगवारी हो, चलो आज के व्लॉग ला चालू करथन। अभी शाम हो गे अउ आज आप मन ला मैं ह दुकान ला भी दिखाने वाला हूँ कि कितना कन कंप्लीट होए हे, ठीक हे। और बाकी चलो संगवारी हो, घर भी मोर अस्त व्यस्त पड़े हे, काबर कि बहुत सारा ना सामान मन एती तेती हो गे। अउ जैसे बाहर गे रहिबे ना, त फिर अउ हो जाथे, है नहीं, तेकर वजह से। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, मिलथन। संगवारी हो, हमर दुकान के काम जोरों शोरों से चलत हे। कैसे? ए देख, ये इतना बड़े हे, कितना बड़े हे, बहुत बड़े। ये देखो, मोर जेन डीपी हे ना संगवारी हो, मोर सीजी श्रेया साड़ी वाला और सीजी श्रेया इंस्टाग्राम में आईडी, ओकर फोटो लगाए हन, ताकि आप मन ला पहचाने में आसानी हो। और ये मोरे दुकान हरे, ऐसे कि भी आप मन जान सको। हाँ, एक बात अउ हे कि ये इंग्लिश में एकर सेती लिखा हे, शुरू बड़े अक्षर हे, काबर कि सब झन यूट्यूब में मोला, मतलब कि इंग्लिश में लिखा हे, तेकर वजह से एक बार देख के एकदम से आप मन ह जान सकथा। और यहाँ पे है ना, वो लड़की की फोटो भी है। और देखो, हमारे यहाँ ऑनलाइन साड़ी बुक किया जाता है, ऑनलाइन पार्सल सुविधा, घर पहुँच सेवा उपलब्ध है। अब ये हरे हाउसिंग बोर्ड के सामने, कॉलेज रोड, कोहका, तिल्दा, नेवरा संगवारी हो, तो आप मन आ सकते हो और शॉपिंग कर सकते हो, ठीक है। और ये रहा हमर मन के आईडी तीनों चैनल के। वो जगह ना सब कपड़ा मन ला निकाले हो बैग से, तो फिर ना ये मन ला रखे ले लागी, मन ह साफ कपड़ा हरे, गंदा नहीं होए। और बाकी देख सकत हो, ये वाला मोर साड़ी बहुत प्यारा है संगवारी, बहुत पसंद करथे सब कोई, एकदम सुंदर भी दिखथे पहिनबे त। और ये देखो, ये ही एक ड्रेस, ये ला पहिने रहिस हे, गंदा हो चुके हे। ये देखो, यहाँ पे वाइट हरे तो ये ला धोए लगही। और बाकी ये, और शादी में गे रहे ओकर साड़ी आप मन ला दिखावत हूँ। ये लड्डू मिले हे और ये साड़ी अच्छा है, मस्त है, पिंक कलर में। ये देखो संगवारी, मस्त है, कपड़ा है, अच्छा है, ठीक है। तो ये रहा मोर शादी के साड़ी और ये लड्डू। तो संगवारी हो, एती मोर थोड़ा से फूल पौधा मन अभी रखे हूँ, तो एमन में पानी डालत हूँ, शाम शाम को डाल देता हूँ पानी। और ना, ये जगह है गुलाब। ये साइड ना बहुत ज्यादा धूल रहिथे संगवारी, बहुत ज्यादा धूल, मतलब कि डस्ट काला काला वाला। बहुत ज्यादा डस्ट रहिथे। ये ना, जैसे लइका मन पापा के पूछी रहिथे ना, वैसने ना हिया मोर पूछी रहे। जेन जगह रहिहूँ ना, वो जगह वोला जाना है, वही चीज ला करना है, ऐसे है। कैसे हिया? अब एती जाथे, चल, चल ना बेटी। यो, मैं ह ना त्योहार के साफ सफाई ला अभी से चालू करत हूँ। थोड़ा थोड़ा रात रात में कर दूँ ना, तो फिर मोर पूरा घर के साफ सफाई हो जाही। तो फिर मैं आज से ना ये वाले रूम ला चालू करत हूँ, हमर वाले रूम ला। वैसे तो यहाँ ठीक है, थोड़ा बहुत सामान मन ला जमाए लगे, काबर कि मैं तो ये मतलब पूरा सब ला जमाते रहिथँव, पूरा करतेच रहिथँव। और बाकी किचन ला भी मैं करत रहिथँव, लेकिन फिर भी डीप क्लीन करे ले लगीच, है ना। तो चलो, ब्लॉग में बने रहो। वाले कार के एक ही फायदा है संगवारी हो कि एमा हिया बैठ जाथे और बंद चालू, बंद चालू करत रहिथे। बंद कर दे बेटा, बंद कर तो, चल तो। कैसे करती बंद? बंद कर दो, गाड़ी बंद करो, हार्न बजा, चल म्यूजिक चला दे, म्यूजिक, म्यूजिक चला दे हिया, म्यूजिक चलाना कैसे चलता है? यहाँ से। ये ऐसे डांस करत रहिथे। और चेंज करो, दूसरा, दूसरा लगाओ, दूसरा लगाओ। ये तो संगवारी हो, आप मन एक बात बताहू कि जैसे लॉन्ड्री बास्केट हे मोर पास, है ना, वैसे भी आप मन के पास भी होही, त आप मन के साथ होथे कि नहीं कर, बताहू जरूर से। मोर साथ ये होथे कि एमा गंदा कपड़ा रखाए के जगह ना साफ साफ कपड़ा रखाथे, ते मन ना सब साफ कपड़ा हरे, और गंदा कपड़ा नहीं रखे हुए हैं। काकर काकर करा होथे, कमेंट करके जरूर से बताहू, ठीक है। यो, मैं ह ना हिया अउ मिष्टी बर दोनों झन बर सेम सेम ड्रेस ले हव। तो देख सकत हव, ये वाला मिष्टी के अउ हिया के ला, दोनों के ला पहिनाथन, ओकर बाद दिखाथन कैसे दिखथे। चलो। गर्मी का यो देख सकत हव, संगवारी हो, दोनों बहिनी सेम सेम। मिष्टी, एती देख तो। ये अच्छा लग रहा है मिष्टी? तो संगवारी हो, आज फाइनली पेंट वेंट हो चुके हे हमर शॉप में, अउ अभी लगत हे रेक। तो मोर भैया मन ह आए हे, मोर सगे भैया हरय, मामा के लड़का, ओ मन ह करत हे संगवारी हो। देख सकत हो मोर भैया के इंटीरियर के वर्क हे, और देख सकत हो बहुत अच्छा से सजा हे, लेकिन अभी नहीं दिखावा। देख सकत हो भले कहात हो, लेकिन अच्छा से सजा हे, जेन ह आप मन ला 1 तारीख के वीडियो, नहीं, नहीं, 2 तारीख के वीडियो मिलही, या फिर आहू त 1 तारीख को। तो संगवारी हो, 1 तारीख के आप सब्बो जम्मो झन मन आहू, जेन मन आसपास के रहिथव, जेन मन ला आवत बनी होवन, जरूर से आहू 1 तारीख को, अउ शामिल हो। सब झन ला निमंत्रण देवत हो संगवारी हो, झारा झारा। तो 1 मार्च को पहुँच जाओ 12 बजे ओपनिंग में, ठीक है। तो चलो, आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।